संगवारी हो, आज मैं आप मन ला हमर छत्तीसगढ़ के कोरबा जिला के पाली विकासखंड के अंतर्गत ग्राम हरनमुड़ी घुमावत हंव। त संगवारी, सुग्घर मोर संग बने रहो अउ हरनमुड़ी के दर्शन करो। अउ संगवारी हो, नवा होहू हमर चैनल त सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले मोर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुँच जाही। पाँव परत हंव दाई। बने बने दाई? हाँ, बने बने पे खात हूँ रे। का साग खाए हस? आलू तो रांधे रही। आलू रांधेस दाई? हाँ। अउ खा डरेस भात? हाँ, खा डारे हूँ। हाँ। अउ घाम तापत हव कहिथे? हाँ, घाम तापत हूँ बेटा। हाँ, हाँ। अउ चाउर मिलथे दाई तोला? नहीं मिले अब। त तोर नाम राशन कार्ड नहीं दाई? हावे तो, अंगठी ह नहीं आय, अंगठी ह। अंगठी के चिन्हा ह नहीं आवय? हाँ। हाँ। नहीं आय। हाँ। पौर के नहीं आवत हे दे। पौर के नहीं आवत दाई? हाँ। हाँ। अउ कुछ बता दाई, ये नाती नौतरा के झन हे तोर? और तीन झन नतनी, नतनी। हाँ। अउ का कहिथे, बेटा मन के झन, बेटा बहू? बेटा नहीं हे, एको झन नहीं हे। हाँ। एक झन बेटा रहिथे, अउ तीन झन नोनी, नोनी होई तहाँ खतम। हाँ। अउ त नोनी होगे बिहाव करे के लइक? एक झन के कर डारिस हे, डोड़की गे हे। हाँ। तेकर लइका हे, एक झन नोनी लइका। हाँ। मंझली के। अउ तोर का नाम हे दाई? समन कुंवर। हाँ, अउ कुछ बूता नहीं करस? त का बूता करूँ गा, नहीं सकूँ बेटा। हाँ, गली में बइठे कहिथे, घाम तापत, रमनिया तापत। हाँ। तोला 100 साल चलत होही का दाई? जादा हो जात हे। हाँ, जादा हो जाथे कहिथे। हाँ। ग्राम पंचायत हरनमुड़ी आपका हार्दिक स्वागत करती है, लिखाय संगवारी हो, आप मन देख सकत ह। अही में ले हरनमुड़ी गांव के बस्ती ह शुरू होथे। राम राम भैया। राम राम गा। सब बने बने? हाँ, बने बने भैया। का बूता करथस? अरे, हमन अब एक ठन चौक में जाके भजिया उजिया बेचथन। भजिया बनाथस? हाँ। का नाम हे आप मन के? तिजऊ दास। अउ लइका मन के झन हे? लइका मन दू झन हे। का का नाम हे? एक झन के सुखदास हे, एक झन के सुरेन दास। अच्छा, त जेन आप मन के गांव हे, का नाम हे गांव के? हरनमुड़ी। तेखर नाम कइसे परिस हे? एकर नाम हे ना, हाँ। एक तो एक साइड ले बराती आइस, हाँ। अउ बराती आइस, तालाब पार म रहिस, पानी पियत रहिन, तेला बघवा धर दिहिस। हाँ, बरतिया ला? बरतिया ला। हाँ। त अब जेती जेती मुड़ कान ह फेंकइस न, तेती तेती के नाम ला धर दिहिन। गांव के नाम ला? गांव के नाम ला। हाँ। हाँ। त का का नाम धरिस तीन चार ठक? त एक कति के ला हरनमुड़ी धरिस, हाँ। एक कति के ला बक्साही धरिस, हाँ। एक कति के ला नाकापारा धरिस, हाँ। अउ एक कति बसिन तेला भद्रापारा धरिस। भद्रापारा कहिदिन, अइसे म गांव के नाम परिस हे कहिदिन। हाँ। हाँ। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुँच जाही। हरनमुड़ी के गांव के लइका मन ह एही स्कूल म पढ़े बर आथे संगवारी हो। अब भैया मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम भैया। राम राम गा। बने बने? हाँ भाई। का साग खाए हे? अरे मैं तो खाए ला, अरे, हाँ। सेमी अउ मटर खाए हूँ। त कोन गांव जाथव बाजार? बाजार हे अंधियारी पारा बेलतरा। त कोन दिन भराथे बाजार ह? शुक्रवार के बेलतरा भराथे। हाँ। अउ मंगल के अंधियारी पारा हे। हाँ, त का का भाव चलत हे अभी साग भाजी ह? अब साग भाजी के तो वही हे, 20 रुपया आलू के किलो। हाँ। त 25 रुपया टमाटर किलो, त 30 रुपया मटर किलो। हाँ। अइसे चलत हे भाई। जइसे कोनो गांव जात हो आप मन, जइसे गांव के मन, त जइसे बस चढ़ना हे त कतेक दूर हे बस चढ़े, मतलब कोन मेर जात ह बस चढ़े बर? वही अंधियारी पारा चौक म। अंधियारी पारा म जात ह? हाँ। ओमे बस चढ़ के फिर जिहाँ जाना तिहाँ चल देत ह। हाँ, हाँ। हाँ। संगवारी हो, जइसे बिलासपुर जिला ले कोरबा जिला म प्रवेश करथन, त सबले पहिली हरनमुड़ी गांव ही पड़थे। दू ठन गांव हावय, एक ठन हे अंधियारी पारा, एक ठन हे हरनमुड़ी। अंधियारी पारा ह बिलासपुर जिला म आथे अउ हरनमुड़ी ह कोरबा जिला म आथे। ए गांव ह बिलासपुर जिला अउ कोरबा जिला के बॉर्डर म बसे हावय। पाँव परत हूँ दाई। खुश रह। बने बने दाई? हाँ, बने बने। तैं बने रथस? मैं बने हूँ दाई, तभे तुँहर गाँव आए हँव घूमे बर। हाँ, त का साग खाए हस? मैं प्याज भाजी खाए हूँ, तिंवरा भाजी, सेमी। ए दादा, तिंवरा भाजी, प्याज भाजी, फिर सेमी कहिदे। हाँ, अलग अलग। अलग अलग हे। त तिंवरा भाजी कहाँ पाएस दाई? काल खरीदे रहे हन, एक झन केवटिन ह बेचे ला आय रिहिस, अंधियारी बाजार रहिस। त कइसे पउवा दिस तिंवरा भाजी ला? 20 रुपया। अउ लइका मन के झन हे तोर? मोर तो एक झन बाबू हे, तीन झन नोनी हे। त कोन कोन गाँव गे दीदी मन, होगे बिहाव? हाँ, बाल बच्चा हे तेन ह। त कोन कोन गाँव गे दीदी मन बिहाव के? अउ बड़े ह लिम्हा गे हे, ते ह पाली म रथे। हाँ। अउ मंझली ह खोंधरा गे हे डॉक्टर घर। हाँ। अउ सबले छोटे ह कड़घोरा गे हे। हाँ, अउ का बूता करथस? मैं ह लकड़ी छेना। लकड़ी छेना किथे, घर के बूता किथे? हाँ, घरे के बूता कुछु काही। हाँ। करनमुड़ी गांव म किसान परिवार बहुत ज्यादा निवास करथे संगवारी हो, जेन मन खेती किसानी काम करथे। अउ कई झन संगवारी भाई मन बेलतरा या फिर पाली घलो जाथे काम बूता करे बर। गांव ह बिलासपुर, कोरबा, कटघोरा रद्दा ले मात्र आधा किलोमीटर दूरिहा अंदर म बसे हवय। जइसे गांव के निवासी भाई मन ल जइसे बस चढ़ना होथे, त अंधियारी पारा म आके बस चढ़थे। राम राम भैया। राम राम। बने बने? हाँ। का नाम हे आप मन के? श्यामू केवट। अउ का बूता करथव? मछरी बेचथंव। मछरी बेचथस भैया? हाँ। त मछरी जइसे बाजार ले खरीद के लाथस कि खुद पकड़े जाथस? खूंटाघाट ले लाथंव बिसा के। हाँ, बिसा के लाथस। हाँ। त चिल्हर बेचथस बाजार में? चिल्हर। हाँ। हाँ। ए, गोड़ ला कामा लागे भैया? एला मछरी मारे हे, मछरी। मछरी मारे रहिस हे? हाँ, 20 साल हो गए। के साल हो गए? 20 साल। त ठीक नहीं होथे? इलाज करत करत थक जात। हाँ, हाँ। हाँ। एक आगे बिलासपुर जाबे, सिम्स हॉस्पिटल नहीं तो नूतन चौक के हॉस्पिटल। हाँ। जिला आयुर्वेदिक चिकित्सालय बिलासपुर, हाँ, सर। नूतन चौक सरकंडा। हाँ, सर। हाँ। गांव के तालाब आय संगवारी हो, बहुत झन संगवारी भाई मन नहाए धोए बर एही तरिया म घलो आथे। पाँव परत हँव दाई। खुशी रह, जियत रह, बढ़िया रह। बने बने दाई? हाँ। का साग खाएस दाई? हाँ? बटर, आलू। बटर आलू? हाँ। त आज तो घरो घर गैस होगे, त गैस के म रांधथन चूल्हा में? चूल्हा म रांधथन। चूल्हा म रांधथस? हाँ। लकड़ी छेना म कहिथे? हाँ। अउ आजकल सब गैस म रांधथे बहुत झन मन। हमन लकड़ियों म रांधथन, अउ गैसों म कहूँ रांध लेथन। हाँ। हाँ। गांव के आसपास म भदरा पारा, लिम्हा, अंधियारी पारा अउ चेपा गांव घलो बसे हवय। चेपा गांव पहाड़ ऊपर बहुत सुंदर चेपा रानी भव्य मंदिर घलो हवय। कस सुग्घर घर दुआर ह दिखत संगवारी हो। अब भैया में थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम भैया। राम राम। सब बने बने? आओ। का नाम हे आप मन के? जनक सिंह मरकाम। अउ का बूता करथस? खेती बाड़ी। त का फसल लगा रहे? अभी मसूर बोए हूँ। हाँ। हाँ। अउ धान नहीं लगा रहे? अउ खरीफ फसल म लगाए रहे। हाँ। ओकर बाद म अभी मसूर बोआ हे। हाँ। हाँ। त कब तक आही मसूर ह? वही फागुन के ऊपर। होली तिहार के बाद आही कि? हाँ। हाँ। पाँव परत हँव दीदी। खुश रह। बने बने दीदी? हाँ। का बूता करथस? का बूता करबो? त कुछु बूता त करते होबे। लकड़ी छेना जाथन। लकड़ी छेना बीने बर जाथस? हाँ। हाँ, तो रोज जाथस? हाँ। त गैस नहीं पारस दीदी? पाए हन। हाँ, उज्ज्वला योजना वाला, मोदी वाला। हाँ। हाँ। अउ का बूता करथस लकड़ी बीने के छोड़? खेत खार जाथन। हाँ, त धान तो लुआ मिसा गे, अब खाली होगे कि दी? हाँ। हाँ, अउ लइका मन के झन हे? तीन झन। हाँ, का का नाम हे? अंजू, अमित, अनिरुद्ध। हाँ, कतका पढ़थे? दू झन मन छोड़ दे हे, छोटे ह नौवीं पढ़त हे। हाँ। हो, आप मन देख सकत ह, बढ़िया माटी के बाउंड्री वाल घेराए हे, जेला गांव डहर भीथिया घलो कहे जाथे। अउ सुंदर आप मन देख सकत ह, पैरावट ह दिखत हे, सुग्घर घर दिखत संगवारी हो। बारी म आप मन देख सकत ह, बढ़िया धनिया, साग भाजी लगाए हे। ए गांव ह हमर कोरबा जिला के अंतर्गत आथे, पाली विकासखंड के अंतर्गत आथे। का नाम हे नोनी तोर? मोर किम्मी पंद्रो। हाँ, अउ लइका मन के झन हे? दो झन। हाँ, का का नाम हे? चिराग पंद्रो, हेंसी पंद्रो। हाँ, अउ का बूता करथस? घरेच में रहथन, भात साग रांधथन। भात साग रांधथन कि दी। हाँ, त अब के बहू बेटी तो गैस में रांधथे, तैं का में रांधथस भात साग ला? हमन चूल्हा में रांधथन गा। चूल्हा में रांधथस? हाँ। अउ गैस नहीं मिले? गैस नहीं मिले हे अभी। हाँ। अभी हाँ, हाँ, फिर चूल्हा भात साग ज्यादा मिठाथे भाई, गैस के कम मिठाथे। हाँ, नोनी के लइका के पापा का काम करथे? वो प्लांट में जाथे। हाँ। पाँव परत हँव काका। हाँ, खुश रह। सब बने बने? हव। का नाम हे तोर? पवन सिंह। सेवा जोहार। सेवा जोहार। का बूता करथस? बइला चराथों। बइला चरा जाथस रोज? हाँ। कति बर जाथस? यही देख खेत खार। अउ लइका मन के झन हे? दू झन हे। का का नाम हे? एक झी के राजेन। हाँ। एक झी के रंजनी। हाँ, भाई मन के कट रहिस बिहाव? हाँ, दोनों झी के। कौन गाँव लाइस बहू? बहू भांवर ले। हाँ। सड़क ह अंधियारी पारा ले हरनमुड़ी गाँव होवत चेपा गाँव बर निकले हवय। पाँव परत हँव दाई। खुश रह बेटा। सब बने बने दाई? हाँ। का बूता करथस? घरेच रथों बेटा। घरेच में राखथस? हाँ, घरे जांगर नी चलत हे त। हाँ, त घाम तापत बैठे हव कहिथे। हाँ। हाँ, लइका मन के झन हे? मोर? हाँ। एक झन बेटा, एक झन बेटी। हाँ, होगे बिहाव? हाँ। कोन गाँव लागे बहू? नाती नतरा हे। हाँ, पढ़त नाती नतरा मन ह, लइका मन ह? पढ़ाई ला छोड़ देहिन बेटा, बूता करथे। हाँ, बूता करथे, खेती किसानी? हाँ। हाँ, अउ घरे घर राखत बैठे हव कहिथे। हाँ। हाँ। पाँव परत हँव काका। आनंद रहा बेटा, आनंद रहा। सब बने बने? हाँ। का नाम हे तोर? चैतराम। अउ का बूता करथस? बइला चराथँव। बइला चराए जाथस रोज? रोज। 12 महीना? हाँ। वही बूता हे कहिथे? वही बूता हे मोर। हाँ, त आज जांगर नी चले त। हाँ, बइला चराथँव कहिथे। हाँ। त आज गे रहेस धनी बइला चराए? आज नी गे रहें, गाँव गे रहें। आज छुट्टी मारे हव कहिथे? हाँ, छुट्टी आज। हाँ। हाँ। संझा के बेरा होगे संगवारी हो, आप मन देख सकत ह लइका मन कइसे स्कूल ले पढ़ के आवत हे, कतका सुग्घर सड़क ह दिखत हे। अउ नोनी मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। तोर का नाम हे नोनी? इशिता यादव। अउ कतका पढ़थस दउआ? छठवीं कक्षा। गाँव में जाथस पढ़े बर? हाँ। के बजे जाथस बिहनिया? 9 बजे। अउ भात मिलथे स्कूल में खाए बर? हाँ। अउ तोर का का आथे, याद हे कुछु? जानथस? हाँ। का आथे? दो एकम। ले पढ़ के बताए। दो एकम दो, दो दूनी चार, दो तिया छः, दो चौका आठ, दो पंचे 10, दो छक्का 12, दो सत्ते 14, दो अट्ठे 16, दो दाम 20, दो ग्यारह 22, दो बारह 24। भुला गेंव कहिथे। तीन दूनी छः, तीन तिया नौ, तीन चौक 12, तीन पंचे 15, तीन छक्का 18। संगवारी हो, आप मन देख सकत ह, कतका सुग्घर घर दिखत, बढ़िया मसाला बनत हे अंगना म। बोइर के पेड़ हवे, जेन बढ़िया अभी फरे हे, अभी कच्चा कच्चा हे संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया लटलट ले फरे हे बोइर ह। राम राम भैया। राम राम। बने बने भैया? हाँ, बने बने का। का नाम हे आप मन के? मोहित राम यादव। अउ का बूता करथस? ए मिस्त्री काम। त ए दे अभी जोड़ाई करत हस का ए दे? हाँ। जोड़ावत हे दे? हाँ। हाँ, घरे के बूता हे? ए घरेच के। हाँ, आवास आय का? आवास हे, हाँ। हाँ, त बनावत हव कहिथे? हाँ। हाँ, त अभी तो 15 दिन लग जही का बनावत ले? हाँ, अब लगही अभी 15 दिन। त लइका मन के झन हे आप मन के? मोर यानी चार झी हे। हाँ, पढ़थे लइका मन ह? हाँ, पढ़त हे। कतका कतका पढ़थे? एक झन ह दूसरा कॉलेज म हे। हाँ। एक झन ह नौवीं म हे। हाँ। एक झन ला बिहाव करके भेज डारे हँव। भेज दे के। त जइसे आप मन अभी काम करत ह जोड़ई प्लस्तर वाला, हाँ। हरनमुड़ी गाँव हे ना? हाँ। त एखर छोड़ा अउ कोनो कोनो गाँव जात ह बूता करे बर? हाँ, जात हँव। कोन कोन गाँव जात ह अउ तीर तिखार म? एती तीर तखार बेलतरा हे। हाँ। जाली हे। हाँ। बरभाठा हे। हाँ। अंधियारी पारा हे। हाँ। हमर तीर तखार के पूरा। अउ ये अंधियारी पारा बिलासपुर जिला हे का? हाँ। अउ ये मेर कोरबा जिला हे। हाँ। दोनों के बीच म हन कहिथे। हाँ। हाँ। ये तो रहिस संगवारी हो हमर कोरबा जिला के ग्राम पंचायत हरनमुड़ी। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। रहव, मस्त रहव, हमर वीडियो सुग्घर देखत रहव।